Hello, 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 hello. बोलिए सच्चे दरबार की, गुरु गोरखनाथ जी महाराज की। Hello, hello. आइए भक्तों, हेलो, हेलो। जिस भक्त ने प्रसाद ग्रहण नहीं किया है, हेलो। सभी भक्त बारी बारी से प्रसाद ग्रहण कर लें। हेलो। और हमारे भगत जी मदन नाथ जी, उनसे हाथ जोड़ के प्रार्थना है कि वो जल्दी से दरबार में आएं, ताकि गुरु गोरखनाथ जी महाराज की जोत को प्रचंड किया जा सके, उनके संकीर्तन को प्रारंभ किया जा सके। हमारे भगत जी मदन नाथ जी, जल्दी से दरबार में आइए और बाबा की जोत को प्रचंड कराइए। बोलिए सच्चे दरबार की जय हो। गुरु गोरखनाथ जी महाराज की जय हो। गुरु मथंदर नाथ जी महाराज की जय हो। गोगा पीर जी महाराज की जय हो। शिव योगी महाराज की जय हो। सच्चे दरबार की जय। हेलो। आइए भक्तों, आज बड़ा ही सुंदर दिन, बड़ा ही पावन दिन, इन दरबार में विराजमान हैं। आज बड़ा ही खुशी का दिन है। हमारे गुरु गोरखनाथ जी महाराज आज इन दरबार में विराजमान हैं। आज बड़े ही सुंदर सुंदर कलाकार वो आज बाबा की हाजिरियां भरेंगे, बाबा के दरबार में भजनों की अमृत वर्षा करेंगे। और बड़ा ही सुंदर ग्रुप, जिस ग्रुप ने इस पूरे हरियाणा प्रदेश में, यूपी, राजस्थान आदि स्टेटों में अपने नाम का सिक्का चला रखा है, वही ग्रुप आज इन दरबार में विराजमान है। इस ग्रुप की झलक कभी कभी देखने को मिलती है। आएगा बड़ा ही सुंदर गुणगान, बड़ी सुंदर हाजिरी इन दरबार में, प्रथम हाजिरी दुर्वासा म्यूजिकल ग्रुप जुआ की ओर से वो इन दरबार में लेके आ रहे हैं। और हमारे भगत जी मदन जी वो इन दरबार में विराजमान हैं, वो बाबा की जोत प्रचंड कराएंगे। आएगा तब तक के लिए बड़ी सुंदर हाजिरी के साथ दुर्वासा म्यूजिकल ग्रुप। हाले, आइएगा भक्तों। हाले, हाले। सभी भक्त अपने स्थान पे उठ जाएंगे। सभी भक्तों ने अपने स्थान पे उठ जाना। बताया जाता है, जब भी कोई मेहमानगण अपने घर आता है तो उसका उठ करके स्वागत किया जाता है। आज मेरे गुरु गोरखनाथ जी महाराज उस ददरेवा नगरी से, गोरख टीले से आपसे मध्य विराजमान होने जा रहे हैं। आएगा, सभी भक्त बाबा का उठ करके स्वागत करेंगे। सभी भक्त अपने स्थान पे उठ जाएंगे। और जिस भगत ने प्रसाद ग्रहण नहीं किया है, वो भगत प्रसाद ग्रहण कर सकता है आराम से। आज बड़ी ही अच्छी व्यवस्था हमारे भगत मदन जी नाथ जी ने इस भंडारे के आयोजन में की है। सभी भगत प्रसाद का लुत्फ उठाइए और इस संकीर्तन का आनंद उठाइए और आज कुछ ना कुछ इन दरबारों से लेके जाइए। भक्तों, ऐसे ऐसे दिन, ऐसी ऐसी रात बड़ी किस्मत वालों को मिलती है। इन रातों का, इन दिनों का भक्तों ने लुत्फ उठाना है, इनको व्यर्थ नहीं गंवाना है किसी भक्तों ने। जी, उसको भी प्रचंड करो। रवि भाई, आप करो, महाराज जी, आप इसने करो। सभी भगत एक दूसरे भगत को टच कर लेंगे। बोलिए सच्चे दरबार की जय हो। गुरु गोरक्ष जी महाराज की जय। नाथों के नाथ की जय हो। शिव शंकर भगवान की जय हो। आइए भक्तों, आज हमारे गुरु गोरखनाथ जी महाराज संग माँ ज्वाला के ज्वाला रूप में विराजमान हो चुके हैं। हमारे भगत जी मदन जी, उन्होंने बड़ी ही अच्छी व्यवस्था की है। आइएगा, सभी भगत बारी बारी से आएंगे और बाबा की जोत को नमस्कार करेंगे, अपना मत्था टिकाएंगे और अपना स्थान ग्रहण करेंगे। आज कोई भी सर ऐसा ना हो जो इस जोत के सामने न झुके। आज सभी भगत बारी बारी से अपने स्थान पे आएंगे, बाबा की जोत को नमस्कार करेंगे और अपना स्थान ग्रहण करेंगे। आइएगा, बड़ी सुंदर हाजिरी के साथ दुर्वासा म्यूजिकल ग्रुप वो इन दरबार में हाजिरी भरने के लिए आतुर हैं। आइएगा, बड़ी सुंदर हाजिरी के साथ दुर्वासा म्यूजिकल ग्रुप। आइए, हम तो सभी भक्त बारी बारी से बाबा जी के चरणों में मत्था टिकाएंगे और अपना स्थान ग्रहण करेंगे। आज कोई भी सर ऐसा ना हो जो मेरे गुरु गोरखनाथ जी महाराज के चरणों में न झुके। सभी भगत बारी बारी से मत्था टिकाएंगे और अपना स्थान ग्रहण करेंगे। आइएगा, बड़ी सुंदर हाजिरी लेके आ रहे हैं हमारे हरियाणा की आन बान शान, हमारे गुरु समान दुर्वासा म्यूजिकल ग्रुप झुआं की ओर से। और जो भगत मत्था टिकाता रहे, हमारे पंडित जी विराजमान हैं, उनसे तिलक करवा के अपना स्थान ग्रहण करें। हेलो। खाली बोलिए सच्चे दरबार की, गुरु गोरखनाथ जी महाराज की। अब अपने गुरु महाराज की। जी। ऐसे नहीं भक्तो, इन दरबारों में जब भी जयकारा लगाया जाता है, बिल्कुल सीधे हाथ उठाकर तब जयकारा लगाया जाता है। सच्चे दरबार की जय हो। गुरु गोरख जी महाराज की जय हो। गुग्गा पीर महाराज की जय हो। शिव शंकर भगवान की जय। दादा खेड़े महाराज की जय हो। अब अपने बित्तर महाराज की जय हो। सच्चे दरबार की जय हो। क्या बात है। आइए भक्तों, आज बड़ा ही पावन दिन है। हमारे मदन नाथ जी ने बड़ा ही सुंदर भंडारा किया है और हमारे गुरु गोरखनाथ जी महाराज का मंदिर भी निर्माणधारी है। जिस भगत ने अपने नाम की पर्ची कटवानी है, अपने नाम का दान करना है, वो वहां पे कर सकता है। बोलिए सच्चे दरबार की। जय। बताया जाता है कि जो हरि भजन करते नहीं, कि जो हरि भजन करते नहीं, करे दान में ढील, उसके धन को खा जाएंगे वैश्य वैद और वकील। आइए भक्तों, इस हिंदू धर्म में जब भी कोई शुभ कार्य शुरू किया जाता है तो माँ गौरा के लाल गणपति भगवान को मनाया जाता है। बताया जाता है कि जो मनाता है गणेश, उसके मिट जाते हैं सभी कलेश। आइएगा, सर्वप्रथम गणपति भगवान के चरणों में चलेंगे। उससे पहले सतगुरु भगवान के चरणों में एक छोटी सी वंदना। कैसे? हे जी 84 गाम का हो मैं लाडला, और जुए में चारों धाम। हे जी तन मन धन से सदा सेवा मैं करूं। ओ पाया सतगुरु कृष्ण जो आए पै गया। ओ मेरे सर पर सदा तू हाथ राखिए, ए मेरे बालाजी, ओ भगवान, ए मेरे बालाजी, ओ भगवान। बोलिए सच्चे दरबार की, गणपति भगवान की। आइए भक्तो, इन दरबार में जितनी देर भी विराजमान रहो, बड़ी श्रद्धा भावना से विराजमान रहो, अन्यथा इन दरबार में बैठने का कोई फायदा नहीं होता। आइए गणपति भगवान के चरणों में चलेंगे। आज हमारे हरियाणा के आन मान शान, हमारे गुरु समान वो इन दरबार में विराजमान हैं, वो गणपति भगवान के चरणों में लेके जा रहे हैं। कैसे? हर सभा बीच में है आओ गजानन, सभा बीच में आओ। बोलिए गणपति भगवान की जय हो। आज का ये प्रोग्राम लाइव प्रोग्राम चल रहा है। बिंदास रागनी यूट्यूब चैनल, आप सभी तब भी इस नाम को क्लिक करोगे यूट्यूब पे, तो इस जागरण का आप फिर से आनंद उठा सकते हो। तो आज ढूंढा थोबड़ा करके किसी ने नहीं बैठना है, ठीक है? इन दरबार में बैठो, हंसी खुशी बैठो। इस बाबा को अपने बच्चे हंसते हुए अच्छे लगते हैं। आइए गणपति भगवान के चरणों में चलेंगे। कैसे? और सभा बीच में आओ गजानन, सभा बीच में आओ, सभा बीच में आओ गजानन, सभा बीच में आओ, सभा बीच में आओ गजानन, सभा बीच में आओ। ताली, तालियां का। अष्ट सिद्धि नव निधि के दाता। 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 बोलो शंकर पिता गौरा थारी माता। शंकर पिता गौरा थारी माता। बोलो शंकर पिता गौरा थारी माता। शंकर पिता गौरा थारी माता। बोलो धर्म की जोत जगाओ गजानन, सभा बीच में आओ। सभा बीच में आओ गजानन, सभा बीच में आओ। क्या ताली। ओ एक दंत यो नाम तेरा सै। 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 भजन करे सुबह शाम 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 तेरा सै। अरे लड्डुअन भोग लगाओ गजानन, सभा बीच में आओ। सभा बीच में आओ गजानन, सभा बीच में आओ। मैं के बोलूं गणपति जी। हो। मैं के बोलूं गणपति जी, तन्नै सब बातां का बेरा सै। पिछले साल घणी तारे, पर इब के नंबर मेरा सै। पिछले साल घणे तारे, पर इब के नंबर मेरा सै। सुख करता दुख हरता तुम ही हो। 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 ध्यान भगत का धरता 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 तुम ही हो। अपने चरण घुमाओ गजानन, सभा बीच में आओ। सभा बीच में आओ गजानन, सभा बीच में आओ। क्या है? आइए भक्तों, बताया जाता है कि भक्ति ऐसी चीज जगत में, जो भक्ति करे उसने भय भी के, अर हरि कीर्तन गाए जा तो फिर मैं लगा तो मैं कह भी के, अर संतोष बराबर धन कोन्या। लोगो, संतोष बराबर धन कोन्या, जड़ै संतोष नहीं फिर ओड़ै सै भी के, अर भजन करे तो मोक्ष मिल जा, मोक्ष मिल जा फिर रह भी के। आइए भक्तों, अब इन दरबार में माँ शारदे रानी के चरणों में लिए जा रहा हूँ। ज्ञान ध्यान बुद्धि की दाता इस माता रानी के आशीर्वाद के बगैर कोई भी इंसान अपने मुख से एक शब्द भी नहीं निकाल सकता। माँ शारदे रानी, उनके चरणों में नमस्कार करने जा रहा हूँ। कैसे, बताएंगे हमारे मास्टर जी। बोलिए सच्चे दरबार की जय हो। माँ शारदे रानी की ही जय हो। के कंठ समाणा होगा री, हे री मेरी मात शारदे रानी। सभी भक्तों ने मीठी मीठी तालियां बजा के, झूम करके, नाच करके माँ के चरणों में हाजिरी भरनी है। और क्या कह, के कंठ समाणा होगा री, हे री मेरी मात शारदे रानी। के कंठ समाणा होगा री, हे री मेरी मात शारदे रानी। के कंठ समाणा होगा री, हे री मेरी मात शारदे रानी। तेरे चरणा मेरी अर्जी लाऊं। तेरे चरणा में अर्जी लाऊं। तेरे चरणा मेरी अर्जी लाऊं। तेरे चरणा में अर्जी लाऊं। फूलां की तेरी माला री ल्याऊं। फूलां की तेरी माला ल्याऊं। फूलां की तेरी माला री ल्याऊं। फूलां की तेरी माला ल्याऊं। आए के पहर दिखाणा होगा री, हे री मेरी मात शारदे रानी। के पहर दिखाणा होगा री, हे री मेरी मात शारदे रानी। पार करो मेरा बेड़ा भवानी, पार करो मेरा बेड़ा। पार करो मेरा बेड़ा भवानी, पार करो मेरा बेड़ा। पार करो मेरा बेड़ा भवानी, पार करो मेरा बेड़ा। पार करो मेरा बेड़ा भवानी, पार करो मेरा बेड़ा। अरे छाया घोर अंधेरा भवानी, छाया घोर अंधेरा। छाया घोर अंधेरा भवानी, छाया घोर अंधेरा। ओ नाचे झूमे भगती गावे। नाचे झूमे भगती गावे। ओ नाचे झूमे भगती गावे। नाचे झूमे भगती गावे। ओ वीणा री माँ जब तू बजावे। वीणा, वीणा भगत बजावे। ओ वीणा री माँ जब तू बजावे। हे री मेरी मात शारदे रानी। के कंठ समाणा होगा री, हे री मेरी मात शारदे रानी। किरसन सै सत का सरणा। गुरु किरसन सै सत का सरणा। गुरु किरसन सै जो धरणा। बोलिए सच्चे दरबार की जय हो। दादा खेड़े महाराज की जय हो। कौन कौन भगत दादा खेड़े महाराज को मानता है? भगतों, बताया जाता है नगरी के मालिक दादा खेड़े महाराज होते हैं। सबसे पहले कोई भी शक्ति गांव में प्रवेश होती है, इजाजत दादा खेड़े महाराज की लेणी पड़ती है। उनकी इजाजत के बगैर कोई भी शक्ति गांव में प्रवेश नहीं कर सकती। आइएगा, सर्वप्रथम दादा खेड़े महाराज के चरणों में लिए जा रहा हूँ। उसके बाद जैसे आदेश दरबार से होंगे, उन्हीं आदेशों का पालन किया जाएगा। आइएगा, दादा खेड़े महाराज के चरणों में बड़ी सुंदर हाजिरी के साथ दरबार स्वामी म्यूजिकल ग्रुप जुआ की ओर से। बोलिए दादा खेड़े महाराज की जय हो। बिल्कुल सीधे हाथ, सच्चे दरबार की जय हो। दादा खेड़े महाराज की जय हो। आइए तो मीठी मीठी तालियां बजा के दादा खेड़े महाराज के चरण में हाजिरी भरनी है। और क्या करें हैं? ओ हो हो हो। अरे खेड़ा सै, ओ खेड़ा सै, गाम का मालिक खेड़ा सै। खेड़ा सै, खेड़ा सै, यो गाम का मालिक खेड़ा सै। खेड़ा सै, खेड़ा सै, यो गाम का मालिक खेड़ा सै। खेड़ा सै, खेड़ा सै, यो गाम का मालिक खेड़ा सै। कुड़ी चून में यो हो जा राजी। चून में हो जा राजी। कुड़ी चून में यो हो जा राजी। चून में हो जा राजी। सब भगतां के दुख ना साजी। भगतां के दुख ना साजी। सब भगतां के दुख ना साजी। सब भगतां के दुख में साजी। ओ बेरा सै, ओ बेरा सै, यो सब भगतां ने बेरा सै। बेरा सै, बेरा सै, यो सब भगतां ने बेरा सै। खेड़ा सै, खेड़ा सै, गाम का मालिक खेड़ा सै। खेड़ा सै, खेड़ा सै, यो गाम का मालिक खेड़ा सै। श्री बालाजी महाराज की जय हो। गुरु गोरख जी महाराज की जय हो। नाथों के नाथ की जय हो। सच्चे दरबार की जय हो। आइए भक्तों, गुरु गोरखनाथ जी से पहले मैं आप सभी को बालाजी महाराज के चरणों में लिए जा रहा हूँ। उसके बाद नाथों के नाथ गुरु गोरखनाथ जी महाराज के चरणों में लेके चलूंगा। उससे पहले बड़ी सुंदर हाजिरी हमारे इष्टदेव बालाजी महाराज जो घाटा मेहंदीपुर बाल रूप में विराजमान हैं, सभी भक्तों के संकटों का निवारण करते हैं। आज सभी भक्तों ने बालाजी महाराज के चरण में यह फरियाद करनी है कि बालाजी महाराज, आज तेरे बच्चे तेरी शरण में आए हैं, अपने भगत के सभी संकटों का निवारण करो, जो रोग द्वेष है उन सभी का निवारण करो। कैसे बालाजी महाराज के चरण में बड़ी सुंदर हाजिरी, दुर्वासा म्यूजिकल ग्रुप, कैसे? अर धोळी रहेली में और मोगे मोगे ओ मेरा बालाजी काटे रोगे। ये तर्ज हमारे हरियाणा की प्योर तर्ज है, एक देसी तर्ज जो मेरी ताई, चाची, दादी इनने खूब लोका गे राखी है। आएगा भाई सुन सुनाई तर्ज उस बालाजी महाराज के चरणों में समर्पित। कैसे? अरे धोळी रहेली में मोगे मोग, मेरा बालाजी काटे रोग। धोळी रहेली में मोगे मोग, मेरा बालाजी काटे रोग। अरे धोळी रहेली में मोगे मोग, मेरा बालाजी काटे रोग। धोळी रहेली में मोगे मोग, मेरा बालाजी काटे रोग। गोरखनाथ जी महाराज की जय हो। आइए हूँ, क्या बात है। ददरियावा नगरी, गोरख टीला के चरण। हो सुण गोरखनाथ फकीर, ओ फकीर तेरे, ओ चेले तने बुलावे सै। कौन कौन भगत हमारे गुरु गोरखनाथ जी का शिष्य है? बस आइए भक्तों, तालियां बजा के, नाच करके, मांडे नहीं पोणे हैं, ताली बजानी है। गुरु गोरखनाथ जी महाराज को उनके परम शिष्य इन दरबार में बुला रहे हैं। और क्या, ओ सुण गोरखनाथ फकीर, फकीर, तेरे चेले तने बुलावे। सुण गोरखनाथ फकीर, फकीर, तेरे चेले तने बुलावे। सुण गोरखनाथ फकीर, फकीर, तेरे चेले तने बुलावे। आइए भक्तों, एक और हाजिरी गुरु गोरखनाथ जी के चरण में लिए जा रहा हूँ। बड़ा ही सुंदर भजन है। कैसे? बोलिए सच्चे दरबार की जय हो। क्या हुआ? बतेरी जलेबी खा रियो थम। सच्चे दरबार की जय हो। गुरु गोरखनाथ जी महाराज की जय हो। आइए भक्तों, गुरु गोरखनाथ जी महाराज को इस धूणे के ऊपर बुलाते हैं। बड़ा ही सुंदर भजन है। कैसे? ओ मेरे नाथों के भगवान, ओ तू आजा धूणे पे, तू आजा धूणे पे। कौन कौन भगत गुरु गोरखनाथ जी महाराज को धूणे के ऊपर बुलाना चाहता है? मीठी मीठी तालियां बजा के चलेंगे। और क्या कहें? ओ तू आजा धूणे पे, तू आजा धूणे पे, तू आजा धूणे पे, तू आजा धूणे पे, तू आजा रे धूणे पे, तू आजा धूणे पे। मेरे नाथों के भगवान, मेरे नाथों के भगवान, तू आजा धूणे पे, तू आजा धूणे पे, तू आजा धूणे ए सुण, सुण, सुण बेबे, सुण, सुण, सुण। ए बाब्यां नै चाला पाड़ दिया। ए उस गोरखनाथ फकीर नै, ए बागां में चिमटा गाड़ दिया। सभी भक्तों ने मीठी मीठी तालियां बजा के गुरु गोरखनाथ जी महाराज के चरणों में सुना है। और क्या? ए सुण, सुण, सुण बेबे, सुण, सुण, सुण। सुण, सुण, सुण बेबे, सुण, सुण, सुण। ए सुण, सुण, सुण बेबे, सुण, सुण, सुण। सुण, सुण, सुण बेबे, सुण, सुण, सुण। बाब्यां नै चाला पाड़ दिया, पाड़ दिया। ए गोरखनाथ फकीर, बागां में चिमटा गाड़ दिया। उस गोरखनाथ फकीर नै बागां में चिमटा गाड़ दिया। ओ दूर दूर तक नजर गई मेरी, साधुआं की लार दिखे। दूर दूर तक नजर गई मेरी, साधुआं की लार दिखे। दूर दूर तक नजर गई मेरी, साधुआं की लार दिखे। दूर दूर तक नजर गई मेरी, साधुआं की लार दिखे। ओम शिव गोरख, ओम शिव गोरख, होती जय जयकार दिखे। ओम दरबार में मात्र दो भजनों की हाजिरी और लिए जा रहा हूँ। उसके बाद हमारे पार्टी के ऑर्गेनाइजर हमारे रवि गोस्वामी जी, वो इन दरबार में अपनी बड़ी सुंदर हाजिरी के साथ विराजमान होंगे। उससे पहले मात्र दो भजनों की हाजिरी और इन दरबार में लिए जा रहा हूँ। बताया जाता है, केवल नाचना गाना ही जागरण नहीं कहलाता, केवल नाचना गाना जागरण नहीं कहलाता। जिस इंसान ने इस अंतरात्मा को जगा लिया, उसने उस प्रभु को पा लिया। असली मायने में असली जागरण वही है। अब दो हाजरी बड़ी सुनने लायक, वो इन दरबारे में लिए जा रहा हूँ। इन हाजरियों को केवल सुनना ही नहीं है, अपने जीवन में भी धारणा है। अगर एक भी इंसान ने इन बातों को अपने जीवन में धार लिया, तो उसने इस नैया को पार उतार लिया। आएगा बड़ी सुंदर हाजरी के साथ इन दरबारों में। कैसे? बोलिए सच्चे दरबार की जय हो। भक्तों, बताया जाता है, बोलिए सच्चे दरबार की जय हो। भक्तों, बताया जाता है, आज के समय में इंसान के पास हर एक चीज उपलब्ध मिलेगी, हर चीज इंसान के पास हो सकती है, लेकिन एक चीज ऐसी है, वो इंसान के पास कदापि नहीं है। और वो कौन सी चीज है? वो चीज है संतोष और सब्र। सब्र इंसान के पास नहीं है। इंसान नै कितना ही मिल जाओ, फिर भी माणस का सब्र है नहीं। बताया जाता है कि एक भूखे आदमी की कहै आत्मा, पेट भरा ही नाज मिले, अर नाज मिले तै भी सब्र कोन्या लोगो, कै धन माया का जहाज मिले, अर जहाज मिले तै भी सब्र कोन्या लोगो, चाहे सब पृथ्वी का राज मिले, अर वो राज मिले तै भी सब्र कोन्या लोगो, कै इंद्र आला ताज मिले। चौड़ा पेट तृष्णा का कदे भरया कदे भरै नी, अर या तृष्णा सदा जवान रह, बूढ़ी हो कदे मरै नी। लोगो, माणस मरण नै मर जा है, लेकिन माणस की हाय हाय खत्म नहीं होंदी। आएगा बड़ा ही सुंदर भजन, आपसे मैं लिए जा रहा हूँ। कैसे बताएं मास्टर जी? ओ संतोष बराबर धन कोन्या, धन कोन्या रे धन कोन्या। यार जिंदगी रे दुख में बीतेगी, जै रे राम तेरे रे मन कोन्या। सभी भक्तों ने मीठी मीठी तालियां बजा के चलना है। और क्या? ओ संतोष बराबर धन कोन्या, धन कोन्या रे धन कोन्या। संतोष बराबर धन कोन्या, धन कोन्या रे धन कोन्या। संतोष बराबर धन कोन्या, धन कोन्या रे धन कोन्या। संतोष बराबर धन कोन्या, धन कोन्या रे धन कोन्या। यार जिंदगी रे दुख में बीतेगी। जिंदगी दुख में बीतेगी। जै रे राम तेरे रे मन कोन्या, संतोष बराबर धन कोन्या। आज का प्रोग्राम लाइव न्यूज़ हरियाणा, उस पे लाइव टेलीकास्ट चला हुआ। सभी भक्त मीठी मीठी तालियां बजा के चलेंगे। कैसे? ओ मात पिता और गुरु अपने ने ध्या, धर्म की राह बंदे चलता जा। मात पिता और गुरु अपने ने ध्या, धर्म की राह बंदे चलता जा। तेरे मात पिता और गुरु अपने ने ध्या, धर्म की राह बंदे चलता जा। ओ मात पिता और गुरु अपने ने ध्या, धर्म की राह बंदे चलता जा। और जिसका तू से अंश बावळे, जिसका तू से अंश बावळे, उसमें तेरा मन कोन्या। बराबर धन कोन्या। धन कोन्या रे, धन कोन्या, संतोष बराबर। धन कोन्या रे, धन कोन्या। और दीप जरा सी सुनो बखत की बात, कर्म बुरे हो माणस के ना जात। और दीप जरा सी कर्म बुरे से माणस की ना जात। और दीप जरा सी सुनो बखत की बात, कर्म बुरे हो माणस के ना जात। दीप जरा सी सुनो बखत की बात, कर्म बुरे हो माणस के ना जात। फिर दूसरी थाली मेरे लागे चोखा। ओ ठीक नहीं या छन कोन्या। संतोष बराबर धन कोन्या, धन कोन्या रे, धन कोन्या। संतोष बराबर धन कोन्या रे, धन कोन्या। संतोष बराबर धन कोन्या, धन कोन्या रे, धन कोन्या। संतोष बराबर धन कोन्या, धन कोन्या रे, धन कोन्या। संतोष बराबर धन कोन्या, धन कोन्या रे, धन कोन्या। धन कोन्या। बोलिए सच्चे दरबार की। भक्तों, मात्र एक भजन की हाजिरी और इन दरबारे में लिए जा रहा हूँ। उसके बाद बड़े सुंदर कलाकार, बड़ा ही सुंदर कंठ माँ भगवती ने अपने बच्चे को बख्शा है। हमारे पार्टी के ऑर्गेनाइजर हमारे रवि गोस्वामी जी, वो इन दरबारों में विराजमान होंगे। उससे पहले मात्र एक भजन की हाजिरी और इन दरबारों में लिए जा रहा हूँ। कैसे बताया जाता है, इंसान के जीवन में चार रिश्ते ऐसे होते हैं, अगर उन चार रिश्तों में से एक भी रिश्ता इंसान के पास नहीं है तो इंसान का जीवन बड़ा ही दुखदाई होता है। वो कौन कौन से चार रिश्ते हैं और उन रिश्तों को संजो के रखना है, खोना नहीं उन रिश्तों को किसी ने भी। आइए, बड़ा ही सुंदर भजन है। कैसे? के रे माँ की ममता प्यार पिता का, और रोब बताया भाई का। अरे जिंदगी भर का सुख हो सै माणस नै नेक लुगाई का। सभी भक्तों ने मीठी मीठी तालियां बजा के चलना है। और क्या करें? अरे माँ की रे ममता प्यार पिता का। माँ की ममता प्यार पिता का। रोब बताया भाई का। जिंदगी भर का सुख हो सै माणस नै नेक लुगाई का। जिंदगी भर का सुख हो सै माणस नै नेक लुगाई का। अरे माँ की रे ममता रे प्यार पिता का। माँ की ममता प्यार पिता का। रोब बताया संग आस लगावे सै। कद सी भर जा गोद मेरी वा, हरदम सोच लुटावे सै। 9 महीने तक राखे गर्भ में, हरदम कष्ट उठावे सै। 9 महीने तक राखे गर्भ में, हरदम कष्ट उठावे सै। आप चाहे संकट में होती, बेटे की खैर मनावे सै। आप चाहे संकट में होता, बेटे की खैर मनावे सै। फेर ममता की डोरी में बंध के सौ सौ लाड़ लड़ावे सै। ममता की डोरी में बंध के सौ सौ लाड़ लड़ावे सै। फेर मलमूत्र में पड़ी रहवा। काम करे नित दाई का। जिंदगी भर का सुख हो सै माणस नै नेक लुगाई का। अरे जिंदगी भर का सुख हो सै माणस नै नेक लुगाई का। पिता बेटे के प्रेम में बंध के अपना आपा मारे सै। पिता बेटे के प्रेम में बंध के अपना आपा मारे सै। फेर मनचाही कर बेटे की वो अपना आप खुमारे सै। मनचाही कर बेटे की वो अपना आप खुमारे सै। मेरा बेटा यो राजा बन जा, ऐसी मन में धारे सै। मेरा बेटा यो राजा बन जा, ऐसा मन में धारे सै। कोए कोए पूत सपूत पिता की नैया पार उतारे सै। कोए कोए पूत सपूत पिता की नैया पार उतारे सै। अरे बेटे खातर प्यार पिता का, बेटे खातर प्यार पिता का, करता काम दवाई का। जिंदगी भर का सुख हो सै माणस नै नेक लुगाई का। अरे जिंदगी भर का सुख हो सै माणस नै नेक लुगाई का। भाई भुजावां दूसरी हो सै, बखत पड़े जब आवे काम। भाई भुजावां दूसरी हो सै, बखत पड़े जब आवे काम। भाई भुजावां दूसरी हो सै, बखत पड़े जब आवे काम। भाई भुजावां दूसरी हो सै, बखत पड़े जब आवे काम। भाई दिखे साथ खड़्या तो दुनिया रहती दूर तमाम। भाई दिखे साथ खड़्या तो दुनिया दिखे दूर तमाम। हो भाई की इज्जत साची, भाई ना होता कदे बदनाम। भाई के बीच बसे जो भाई होता बदनाम। जड़ में दिखे दो भाई तो सारी दुनिया दिखे गुलाम। दिखे दुनिया में दो भाई, दिखे दुनिया गुलाम। तेरा जड़ बतला हो रे दो भाइयां की, उड़ै काम नहीं कठिनाई का। जिंदगी रे भर का सुख हो सै माणस नै नेक लुगाई। अरे जिंदगी भर का। के बदले जान देण नै त्यार रहै। आच्छी बीर पति के बदले, त्यार रहै। आच्छी बीर पति के बदले जान देण नै त्यार रहै। आच्छी बीर पति के बदले जान देण नै त्यार रहै। आए गए की टहल करै तो घर में ना तकरार रहै। आए गए की टहल करै तो घर में ना तकरार रहै। अरे मीठे बोल सदा जो बोलै, बणे आपस में प्यार रहै। अरे मीठे बोल सदा जो बोलै, बणे आपस में प्यार रहै। अरे सब ढाळां की रे कमी रहै ना, क्याहें की तकरार रहै। अरे सब ढाळां की कमी रहै ना, क्याहें की तकरार रहै। अरे सदन लाल यार जिंदगी थोड़ी, सदन लाल यार जिंदगी थोड़ी। सब करियो काम भलाई का। जिंदगी भर का सुख हो सै माणस में नेक कमाई का। अरे जिंदगी भर का सुख हो सै, ओ जिंदगी रे भर का सुख हो सै माणस में नेक कमाई का। अरे जिंदगी रे भर का सुख हो सै माणस में नेक कमाई का। अरे जिंदगी रे भर का सुख हो सै माणस में नेक लुगाई का। बोलिए सच्चे जय हो। गुरु गोरखनाथ जी महाराज की जय हो। गोरख टीले की जय हो। सच्चे दरबार की जय हो। आइए भक्तों, आज का ये प्रोग्राम हरियाणा, ठीक, आज का ये programme live talent of Haryana news पे लाइव टेलीकास्ट चल रहा है। आप सभी टीवी के ऊपर फिलहाल दिखाई दे रहे हो। और बिंदास रागणी यूट्यूब चैनल, उस पे भी करीब 2-4 दिन के अंदर ये लाइव, ठीक, ये भी लाइव टेलीकास्ट चला हुआ है। एक बार जोरदार तालियां इनके लिए, क्योंकि अगर सोशल मीडिया है तो सब कुछ है, अन्यथा कुछ नहीं है। और एक बार जोरदार तालियां हमारे उस्ताद लोगों के लिए भी बजा दिए, क्योंकि अगर ये हैं तो हम हैं, नहीं हम अणै खाली हैं, इनके बगैर हमारे पास कुछ नहीं है। आइएगा, अब बड़ी सुंदर हाजिरी के साथ हमारे पार्टी के ऑर्गेनाइजर, बड़ा ही सुंदर कंठ माँ भगवती ने अपने बच्चों को बख्शा है, रवि गोस्वामी छाजपुर से, वो इन दरबार में आने वाले हैं और उनको बुला रहे हैं हमारे हरियाणा के आन मान शान दरवासा म्यूजिकल ग्रुप जुआ की ओर से। एक बार जोरदार तालियां बजा के चलेंगे सभी। क्या बात है, आओ जी। ताली। देवता। हे री मैं ला रहा सूं ध्यान तेरा। सरस्वती माँ कंठ दे। और सतगुरु जी दे ज्ञान मेरा। ओ मेरे गुरु जी दुनिया ते जा लिए, मैं किस ते पाऊं ज्ञान। आज भरी सभा में लाज राखिए, ओ मेरे बालाजी हनुमान। बोल सच्चे दरबार की जय हो। बोल बालाजी महाराज की जय हो। बोल गोरखनाथ भगवान की। बोल सच्चे दरबार की जय। बोल बालाजी महाराज की जय। भक्तो, यू अपना जागरण हो रहा अपना बालाजी महाराज का, गोरखनाथ महाराज का। भाई, भजन सुनो, जिन्ने प्रसाद नहीं लिया, प्रसाद लियो। और आओ, कैसे बाबा के दरबार में चलते हैं, कैसे? ओ, हो तेरी जोत जगा दी, मने सुरती ला दे। आजा मेरे बाबा, कहाँ देर लगा दे। ओ तेरी जोत जगा दी, मने सुरती ला दी। आजा मेरे बाबा, कहाँ देर लगा दी। तेरी जोत जगा दी, मने सुरती ला दी। आजा मेरे बाबा, कहाँ देर लगा दी। बोल सच्चे दरबार की। हो। हम जो गा रहे जी, समझ में आ रहा सबकी? कदी हम बिना बात ही छोड़ के लाठी बांध रहे हो। ठीक। बोल सच्चे दरबार की। तो आइए भगतो, होली का त्योहार बड़ी नजदीक है और इसी बीच बालाजी महाराज को याद करते बाबा क्या कहते हैं, आइए। हो, म्हारे फागण खेलण आइए हो, हो अंजनी के लाला। भाई, कौन कौन चाहता है बाबा के साथ होली खेलना? सारे खड़े होकर नाच के, ऐसे नहीं भाई, नाच के खड़े होना पड़ेगा भाई, नाचना पड़ेगा जब ही बाबा आएंगे, ऐसे देख कोई फायदा नहीं है। आइए, कैसे? सखियां नै गेल्या ल्याइए, ओ सब सखियां नै दर्श दिखाइए, श्री राम नै गेल्या ल्याइए, ओ श्री राम नै गेल्या ल्याइए। तू आगे, तू आगे, तू आगे शान दिखाइए हो, ओ अंजनी के लाला। बाबा को कौन कौन बुलाना चाहता है जगराते में? बोल सच्चे दरबार की जय हो। हो बाबा जगराते में आइए हो, भगता का मान बढ़ाइए हो। भाई, कौन कौन बुलाना चाहता है बाबा को जगराते में? सारे तालियों के साथ मेरे साथ कैसे आइए। हो बाबा जगराते में आइए हो, भगता का मान बढ़ाइए हो। बाबा जगराते में आइए हो, भगता का मान बढ़ाइए हो। बाबा जगराते में आइए हो, भगता का मान बढ़ाइए हो। घनश्याम मेरे राम आवेंगे, घनश्याम आवेंगे। ओ बाबा जगराते में आइए हो, भगता का मान बढ़ाइए हो। बाबा जगराते में आइए हो, भगता का मान बढ़ाइए हो। बोल सच्चे दरबार की जय हो। बोल बालाजी महाराज की जय हो। बोल बालाजी महाराज की जय हो। याद करे नर नारी हो बाबा, सत्संग के में आ जाइए। भाई, कौन कौन बाबा को बुलाना चाहता है? ताली बजा करो भाई, नाचा करो। तो ये कैसे? याद करे नर नारी हो बाबा, सत्संग के में आ जाइए। याद करे नर नारी हो बाबा, सत्संग के में आ जाइए। ओ याद करे नर नारी हो बाबा, याद करे नर नारी हो बाबा, सत्संग के में आ जाइए। याद करे नर नारी हो बाबा, सत्संग के में आ जाइए। याद करे नर नारी हो बाबा, सत्संग के में आ जाइए। दरबार की। बोल सच्चे दरबार की जय हो। बोल बालाजी महाराज की जय हो। बालाजी तेरी दुनिया दीवानी ओ। ओ मन्नै इब पड़ी सै जान। भाई, कौन कौन बाबा का दीवाना है? सारे अपनी जगह पर खड़े हो जाओ फिर, सारे इसी बात पर। खड़े हो जाओ एक बार सब। हाँ, जब भी मानेंगे भाई, हम तो सीधे दीवाने नू, ऐसे बैठे बैठे काम नहीं चलेगा। बालाजी तेरी दुनिया दीवानी हो, ओ मन्नै इब पड़ी सै जान। बालाजी तेरी दुनिया दीवानी हो, ओ मन्नै इब पड़ी सै जान। बालाजी तेरी दुनिया दीवानी हो, ओ मन्नै इब पड़ी सै जान। अरे तीन लोक में डंका बाजे। तीन लोक में डंका बाजे। अरे तीन लोक में डंका बाजे। तीन लोक में डंका बाजे। हाथ में शक्ति गदा विराजे। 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 बालाजी तुम राम सैनानी हो, ओ मन्नै इब पड़ी सै जान। जय हो। क्या बात है। ध्वजा शिखर में तेरी लहरावे। ध्वजा शिखर में तेरी लहरावे। ओ ध्वजा शिखर में तेरी लहरावे। ध्वजा शिखर में तेरी लहरावे। भूत प्रेत कोई नजर न आवे। भूत प्रेत कोई नजर न आवे। ओ भूत प्रेत कोई नजर न आवे। भूत प्रेत कोई नजर न आवे। बालाजी तेरी जोत नूरानी हो, ओ मन्नै इब पड़ी सै जान। बालाजी तेरी दुनिया दीवानी हो, ओ मन्नै इब पड़ी सै जान। क्या बात है मास्टर जी, छोरे। तीन पहाड़ पे तू घाटे आला। तीन पहाड़ पे तू घाटे आला। ओ तीन पहाड़ पे तू घाटे आला। तीन पहाड़ पे घाटे आला। राम नाम की जपता रे माला। राम नाम की जपता माला। ओ राम नाम की जपता रे माला। राम नाम की जपता माला। बालाजी तेरी या ए निशानी हो, मन्नै इब पड़ी सै। बालाजी तेरी दुनिया दीवानी हो, ओ मन्नै इब पड़ी सै जान। कप्तान शर्मा तेरा दीवाना। कप्तान शर्मा तेरा दीवाना। ओ कप्तान शर्मा तेरा दीवाना। कप्तान शर्मा तेरा दीवाना। गुरु राम सिंह नै जाणै जमाना। गुरु राम सिंह नै जाणै जमाना। राम सिंह नै जाणै जमाना। गुरु राम सिंह नै जाणै जमाना। बालाजी इस ऐसा बना दिया ज्ञानी हो, मन्नै ईब पड़ी सै जाण। दुनिया दीवानी हो, मन्नै ईब पड़ी सै जाण। बाला जी तेरी दुनिया दीवानी हो, मन्नै ईब पड़ी सै जाण। बाला जी तेरी दुनिया दीवानी हो, मन्नै ईब पड़ी सै जाण। बोल सच्चे दरबार की जय जय। बोल बालाजी महाराज की जय हो। तो भाई एक भजन और श्री बालाजी महाराज चरणों में, फिर चलते हैं गुरु गोरखनाथ जी के महाराज के चरणों में। आइए, कैसे? हाँ जी। हाँ, कोई बात नहीं। बोल सच्चे दरबार की, बोल बालाजी महाराज की। रवि भाई, एक बार पाणी मंगा देना। पाणी पिलाओ भाई पार्टी वालों को। या वा गगन में घूम रही, मेरे बाबा के। या वा गगन में घूम रही, मेरे बाबा की। या वा गगन में घूम रही, मेरे बाबा की। या वा गगन में घूम रही, मेरे बाबा की, ओ मेरे बाबा की, ओ मेरे लाला की, मेरे बाबा की, ओ मेरे लाला की। हवा गगन में घूम रही, मेरे बाबा की। हवा गगन में घूम रही, मेरे बाबा की। भगतां में ऊंचा नाम तेरा सै। भगतां में ऊंचा नाम तेरा सै। ओ मेहंदीपुर में धाम तेरा सै। मेहंदीपुर में धाम तेरा सै। ओ साची खाटू श्याम तेरा सै। साची खाटू श्याम तेरा सै। पवन पे देसी झूम रही, मेरे बाबा के। हवा गगन में घूम रही, मेरे बाबा की। हवा गगन में घूम रही, मेरे बाबा की। अंजनी माँ का जाया सै यो। अंजनी माँ का जाया सै यो। ओ घाटे के में आया सै यो। घाटे के में आया सै यो। खोया जिसने पाया सै यो। खोया जिसने पाया सै यो। मात जगत में झूम रही, मेरे बाबा के। हवा गगन में घूम रही, मेरे बाबा की। हवा गगन में घूम रही, मेरे बाबा की। तेरे भवन पे शीश झुकावे। तेरे भवन पे शीश झुकावे। हे सरधा करके फूल चढ़ावे। सरधा करके फूल चढ़ावे। हे तेरे नाम की अर्जी लावे। तेरे भक्ति में दुनिया डूब रही, मेरे बाबा की। गगन में घूम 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 रही, मेरे बाबा की। भाई, जितनी भी मेरी मातृशक्ति है, मेरी माता है, मेरी बहन है, भाई, जिसको अपने घर में संतान, भाई, जिसके घर में संतान ना हो, मेरी किसी माता बहन, जहां तक मेरी आवाज जा रही हो, भाई, दरबार में आ जाओ। गुरु महाराज जी, महेंद्र गिरी महाराज जी अपने नरेंद्र गिरी जी महाराज, भाई, सही माता बहनों को फल देंगे, आ जाओ भाई। आइए। आए भाई। गिरी जी, नरेंद्र महाराज जी। बोल सच्चे दरबार की जय हो। आओ भक्तों, चलते हैं गुरु गोरा जी महाराज के चरणों में। बाबा देख जिगर मेरा चीर के।